नणंदंगर डिमांड चिकेन पकोड़ा। चलंतु करिबा चिकेन पकोड़ा। चिकेन को 2 स्टेप रे मैरिनेट करिबा। फर्स्ट चिकेन को धोई सेथिरे अल्प लूण और विनेगर ऐड करी 10 रो 15 मिनिट छाड़ी दबा। 10 मिनिट पर देखिबे चिकेन नु पानी बाहरी जाईची। ये स्टेप रे आपन को चिकेन पकोड़ा जुसी लागिबो और बेसी आमिष स्मेल हबनी। देन सेथिरे आउ थरे लूण, हळदी, चिली पाउडर, किचन किंग, गरम मसाला, गोलमरीच पाउडर, ब्लैक सॉल्ट, चिकेन मसाला, 1 चामच बेसन, 1 चामच मैदा और 2 चामच कॉर्नफ्लोर ऐड करिवे। सेथिरे किछि मेथी पत्र, भुसंगा पत्र, रसुण, अदा, कंचा लंका रो पेस्ट ऐड करिवे। आउ गोटे अंडा पकाइबे चिकेन पकोड़ा सॉफ्ट हवा पई। तापरे ताको भलो भाबरे गोळाई देबे और 30 मिनिट रु 45 मिनिट पर्यंत मैरिनेशन पई छाडी देबे। देखंतु भलरे चिकेन ऊपर कोटिंग हो जाइछि। एबे गैस ऑन करिबा और कढ़ाई बसाइबा। कढ़ाई रे ऑयल दबा। एबे रेडी हेइथिबा चिकेन को सेथिरे पकाइबा। ऑयल बेसी गरम करिबेनी, मीडियम फ्लेम रे फ्राई करिबा। गोटे पट हेइ गला परे लेउटाई दबा। एबे रेडी हे गला हम टेस्टी चिकेन पकोड़ा। घर निश्चय ट्राई करंतु और कमेंट रे कहंतु केमती लागिला।